ए बा बाहर टिके जाए बाबा डर लाग बाबा मगर अरे गोट लोग डाक बाबा ओ डाक ले रो कॉल कर दे किसी हेलो हां बापू कोई अच्छु बा गोर होची बा आ टिके बाहर टिके जाए बा तंडा लागुची बा आ बा डर लागबा बोली कहूची ओ आछी ओली रो हो आ जीवा रे कोड जीवा बोली कहउतलो ए आइलु कि बा हां असली जीवा टिके बाहर टिके जाए बाबा हो जीवा डर लागुची बा मते ए आइला पूरा जीवा बा जीवा रे उठो चलो ओ दिबा हो आसो ले ए बा किस्टा डरुछु बा नाही बा डर लागुची ए बा तू यतकी टाइम रे कि गोरे छुसु बा मु सेतकी टाइम रे से डोंगर मान को जाई कि ना छौतिली अभी बता दे भाई चल भाई को पता रे को बा ए भाई को कहउछु कि ए मसानी रे 7-8 दिन सौतिला है किछि हेला नै पुरा तुम कि नै रे मुई नाही बा डर लागुची आई कोइला बा डर लागुछु डरबार नै भाइला नाही बा डर लागुची रवि तो रुको अरे डरबार भाई असो भाई किस्टा लगा तुम्हारे तू बेटा रे सिरा देखो नु पेड़ कुसली जी वो फोला रे खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया मोरी गली रे आजी ए भगवान आज मैं तो मोराई देतिला हो आजी डरबी ना बोली कहला नै फसाई देतिला ए बापा एते बड़ मुगतिदार कहबा आज 5 टाइम आगा